ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, ओ, इही ला भजन कहिथे जी। जब देखिके पर पीरा, मन धरय नहीं धीरा, जिव कलप कलप जाई, अंतस ह कलबलाई। आँखी ले, आँखी ले, आँखी ले, आँखी ले, आँखी ले आंसू चुहथे रे। इही ला, इही ला, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, हे, इही ला भजन कहिथे जी। हरि बोल। काय भजन? काय भजन? दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। जेन महतारी 9 महीना तक के तोला कोख म रखिस, हाँ, इतना पीरा सहि के जनम देइस, ओ महतारी के पीरा के, ओ महतारी के दूध के लाज बचा ले भाई, दुनिया में एखर ले बढ़कर कोई भजन नहीं। जेन बाप पसीना गला गला के तोर हर इच्छा पूरा करिस, आखिरी समय में महतारी बाप बर लाली कारण मत बनो। ये भजन हे। अभी आज वर्मा परिवार में गृह प्रवेश के उपलक्ष्य में और जन्मदिन के उपलक्ष्य में राम कथा के आयोजन होत हे। रामायण सुनत हव, रामायण होत हे, और रामायण में कथा का हे? का हे कथा? सीधा सीधा बताया जाए तो रामायण के कथा में बता, एक झन राजा तेखर तीन झन रानी। है नी? एक राजा के एक पति के तीन पत्नी और तीनों झन का होही नता मा? सउत। हाँ? सउत। और तीनों झन के चार झन बेटा। सग नोहय, सौतेले। और चारों झन के बीच में कतका प्रेम, अतका प्रेम कि एक भाई दूसर भाई बर अपन सर्वस्व निछावर करे बर तैयार हे। रामायण के कथा हे भाई। अउ आज की स्थिति मा, आज की स्थिति मा एक झन दाई, एक झन ददा, तेखर दू झन बेटा, अउ दूनों के बीच मा, अरे ददा मत पूछ, कटाकट। एक भाई दूसर भाई के गर्दन काटे बर तैयार हे, मात्र 25 डिसमिल जमीन के नाव लेके। फिर रामायण सुने से मतलब का होइस भाई? रामायण सुने से मतलब का होइस? कोई मतलब नहीं। ये भजन नोहय बहिनी, बहिनी। दुख अउ शरम के बात ये हे कि आज के आदमी अपने बहिनी भर ला बहिनी मानथे अउ दूसर के बहिनी के WhatsApp, Facebook म चुटकुला बना के भेजथे। ये भजन नोहय यार, ये भजन नोहय। मैं कहाथंव तेला कर ले, होही का? घर ला बना ले सरग, मुक्ति के गढ़ ले मारग, सब सुख ह समाई, सब देवता के सहाई। सुमत के फूल फूलथे रे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, ओ, इही ला भजन कहिथे जी। हरि बोल। करना हे जीवन में, एला करना हे। भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा लाठी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। कोई सूरदास, कोई सूरदास रस्ता भटक गे हे, हाथ ला पकड़ ले, सही रस्ता में ला दे। ये भजन हे। मंदिर नइ जाबे चलही, कोई अपाहिज घिसलत आवत हे, तैं फटफटी में आत हस, गाड़ी रोक ले, पीछू में बइठार दे, ओकर घर तक के छोड़ दे। ये भजन हे भाई। दाई माई बेटी बहू मन सब बइठे हो, सब झन ध्यान से सुनना। एक बात कहत हँव मैं, आपके घर के दुवारी म, घर के दुवारी म कोनो दिन, कोनो दिन, रोज नहीं, कोनो दिन अचानक कोनो आके चिल्लाथे अउ का कहिथे, "दाई, भूख के मारे जी छूटत हे, चार दिन होगे नहीं खाए हँव, पसिया दे दे, बासी दे दे, एक मुठा खाए बर दे दे।" यहाँ तक कि कहिथे, "कुछ नहीं हे त तोर लइका मन के जूठा ल दे दे, खा लूहूँ।" वो ना, वो भिखारी कहिथे ना, कहिथे ना, बंद कर दे रे। कहिथे ना? हाँ, कहिथे। अउ मन भीतर पाले चिल्लाथे, "हमर घर कोनो नहीं हे।" वर्मा जी घर जा, छट्ठी मनात हे, मिलही। कभी मजाक में भी, धोखा में भी मत कहना। हकीकत में अगर कुछ नहीं है खाने लायक कोई चीज, तो एक गिलास पानी थे ना, पानी भी नहीं है, मुंह में जबान तो है ना। कभी मत कहना, कोई भूखे अपन दरवाजा से कभी, कभी वापिस मत भेजना बेटा। काबर, अगर कोई भूखे तुम भोजन कराहू ना, तो मैं बताऊं, बताऊं, जिंदगी में कभी हवन करे के जरूरत नहीं पड़े। सबसे बड़े यज्ञ भूखे ल भोजन कराना। अउ एला कराहू त होही का? अंतस म भर ले दया, अउ बांट सबला मया, मन ला तैं कर ले चंगा, अही म जमुना गंगा, तीरथ के फल मिलथे रे। का कहिथे? इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे। इही ला भजन कहिथे ना। ओ, इही ला भजन कहिथे जी। ए मन भजन हे, एला जीवन में करना हे। आखिरी समय में बहुत तकलीफ मिलथे। कतको झन ना मरे के नाव लेके काशी जाथे, काशी, कोनो बनारस जाथे, कोनो तीरथ बरत में जाथे। काबर? उहें जाके मरहूं, अइसे कहिथे। अब उहां मरना का हे? कोई स्पेशल मरना हे का? हाँ, स्पेशल मरना हे। उहां मरथे ना, तेला मुक्ति मिलथे, जनम मरन के चक्कर से छूट जाथे। मैं कहूं उहां जाके मर जाहूं ना, दूसरइया फन्नू बैरागी बन के नहीं आंव। ईमान से ना कुछ बने बने, कुछ बनबे नहीं करंव, सीधा मैं परमात्मा मिल जाहूं। तेखर सेती जाथे सब। लेकिन सबो तकदीर म लिखाय हे, यहू कोई जरूरी नहीं हे। काबर, मैं अइसनो आदमी जानथंव, जेन मरे बर काशी गे रिहिस, अउ नहीं मरिस। 6 महीना रहि गे काशी म, सोचे 6-6 महीना रहि गे, नहीं मरत हंव, एक काम करंव, लइका बच्चा मन ला देख के आ जांव कि घर आ गे। अउ जेने दिन आइस, जेने दिन घर आइस, रात के 12 बजे खटिया म सोए सोए खल्लास। बिहनिया कन बेटा बहू जाके देखिस त डोकरा अकड़ गे रहय। मोर कहे के मतलब ये हे, अपन घर ला स्वर्ग बना सकत हन, अपन गांव तीरथ बना सकत हन हम, वो हमर हाथ में हे। काशी जाए के जरूरत नहीं पड़े। कोन ला? जेन दाई ला दाई कस समझही, ददा ला ददा कस समझही, भाई ला भाई कस समझही, देवी देवता ला देवी देवता कस समझही। आपो मन ला कहत हंव, सास ससुर ला सास ससुर ना करके महतारी बाप बर अगर आप समझहू, त आपके घर निश्चित ही स्वर्ग बनही। अउ जियत में तैं कोनो ल एक गिलास पानी भी नहीं पिया हे, अउ तैं काशी भी जाबे, त मैं गारंटी के साथ कहत हंव, भोलेनाथ तोला आधा बीच में मिस कॉल देके वापिस कर दिही। हाँ? कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, तब के उड़ाए हाँसी। कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हाँसी। तो करना का हे? का करना हे? बैरागी के संग धर ले। बैरागी कोन? कोन हे बैरागी? मोला अगर आप कहत हो फन्नू बैरागी, कार्ड में भी छपे फन्नू बैरागी, त मैं जात के बैरागी हंव। अरे भाई, बने बात बता रहा हूँ, जात के बैरागी हंव मैं। अब मोर संग धरहू कुछ नहीं मिले। हाँ, त बैरागी कोन? दुनिया में दुए झन बैरागी हे, मात्र दू बैरागी। अब आप सौभाग्य देखो, आप वो दोनों बैरागी यहाँ विराजमान हे, दिखत नहीं हे। कोन कोन? राम कथा के कहने वाला भोलेनाथ बैरागी अउ राम कथा ला सुनने वाला हनुमान जी महाराज बैरागी, दोनों विराजमान हे मेरे। वो दोनों बैरागी ल ही करना हे का? बैरागी के संग धर ले, पर पीरा ला सुमर ले, अही कहिथे रे रामायण, सेवा म हे नारायण। हरि हारे ल मिलथे रे। का कहिथे? इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे। इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे जी। भजन कहिथे ना। इही ला भजन। इही ला भजन।